चमन चलता बुराही मता तो सजो यार हुजे दोस्त कहता करो ए पुरजो चिल हटाई मता आगे जादन खटिए जरे ओके आशिक जगह माटी के खजाही मता मुझे चमन चलता बुराही मता सिकंदर तेरा मसाला सिकंदर तेरा मसाला मुझे सिकंदर लाती तो सुपरी सिकंदर तेरा मसाला मुझे सिकंदर लाती तो सुपरी अथे पर अंदर में आए मुझे तुझी सिक संभाल अजी हूँ न हमल जमे कर भलायूं बाल वही मतियों मार आज कर सुनी सच को करया अजी ने कार मुर्शिकंदर कर सिकरी अजी ने कार मुर्शिकंदर कर सिकरी वो अजी ने करीवार मुर्शिकंदर कर सुकरी तो करया रू यार दा मेरी लखन में शालती करे मारो प्यारो गालियो कन अमां जो वादो तो ज़ालिम है पर मूंखे पक है हू मुंहिंजो माइक है जो अचे दिलि सां इंतज़ार में अबू खुदे मां करे हिकिड़ो गाने हूंदो छो त उनजी दिलि में रहम न हूंदो हो करे सौदागर हो अबू खुदे मां जे दिलि में थी त दुनिया परदेस मुल्क जॾहिं हू परदेस वेंदो मुसाफ़िरी में करे उनखे 5-8 साल लॻी वेंदा हुआ अलाए हिकिड़ी वॾी ख़बर संभलियो सफ़र मथे पहिरीं त पंहिंजी घाट काटण सर कई भाई मुंहिंजी औरत आउं पियो वञा मुसाफ़िरी पर मुंहिंजा चंद शर्त आहिनि औरत जी नज़ीक हथ जोड़े अर्ज़ु कयो साईं कहिड़ा जा शर्त फरमायो चवण लॻो तो पहिरियों मुंहिंजो शर्त इहा आहे जो कॾहिं मुंहिंजे घरे पुट जो जनम थिए ॾाढियूं ख़ुशियूं कजो पर जो कॾहिं नियाणी जनमे हा त जिंदो कब्र में बंदि करे छॾी खुशी तो बच्चों मिलो अला बच्चों केड़ो पैदा थियो बेटा नियाणी जन्मी अला धीअ जो जन्म थियो माई खे वो सर्त वारी ॻाल्हि यादि आई बुढ़ा दिल में ख्याल के मुंहिंजे मुड़ुस जो आदर बुढ़ाई
मुझी औलाद मुझा हथ कीअं वरे इनखे जिंदो मारण लाइ सोचींदे चंद कीअं गुज़रिया अलावा नियाणी वॾी थी आख़िर एतिरे क़दुरु वॾी थी कि बचनि सां गॾु रांदि करी ॾिठी छोकिरा छोकिरियूं जॾहिं रांदि में हुन नियाणी खे चई अम्मा तुंहिंजो बाबो ज़ालिम थी और परदेस वियो तुंहिंजी माउ जे मथे चंद शर्त मंज़ूर थी वई पर तुंहिंजी माउ उहा शर्त मंज़ूर कयईं पर ॿारु न आहे हाणे तुंहिंजो बाबा ईंदो तोखे मारे छॾींदो उहो छोकिरीअ जी पंहिंजी माउ खे पुछे अम्मा भला हू छोकिरा ॻाल्हि करे रहे सही जा ग़लति मां पंहिंजी दिलदारी पई ॾे नियाणी खे अम्मा तूं तो जनत जो गुण आहीं तूं घुराए खां पाण ताईं तो कहिड़ो कसूर थिए तुंहिंजे भाभी जो हू छोकिरा तोखे ग़लति चई रहिया आहिनि जो थियो छोकिरी के बचन सां गॾु रांदि पे करे हुॾा बाबा आयो अची दरवाज़ो खुलियो औरत गॾु दरवाज़ो खोलियो वरी अची पुछण लॻो त मुंहिंजे घरे कहिड़ो बचो ॼमियो औरत चवण लॻी ओ मियां तोखे मुबारक की हुजई तुंहिंजे घरे नियाणी ॼमी ये कौन चीज अल्लाह जे नबी खे पसंदि है रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नियाणियूं ॾाढियूं पसंदि हुयूं मियां उहा नियाणी तुंहिंजे घर ॼमी अदा दिल में जेॾी महिल नियाणी वारी ॻाल्हि ॿुधी एतिरे क़दुरु घुंघरियो जीअं हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे भरिसां रब जे भरिसां अल्लाह जे नबी जो नालो हो उहो नालो पढ़ी अदा जी मारियो ऐं घुंघरियो तीअं ई पंहिंजी नियाणी जो नालो ॿुधी ऐं दिलि में ॾाढो छड़ियो दिलि में ख़्यालु कयो त हाणे हिकिड़ो इलाजु करियां चवण लॻो त हिन खे वेंदा सुठा नवा कपिड़ा पाए ऐं नाना घुमाए ॾाढो ख़ुशि थी पियो रहे ज़िंदगी जो परदेस मां आयो नियाणी खे नवा कपिड़ा ढकाया इहे त हाणे हिकु तुंहिंजी नियाणी हिन छा कयो भिकरूं पावड़ा वग़ैरह खणी जेका पंहिंजी गदी में वढ करे ऐं पंहिंजी नियाणी खे खंभे मथे चढ़ाए रवानो थी वियो छोकिरी चवण लॻी बाबा मूंखे प्यास लॻी पर पाणी थो ॾे अमा पाणी गॾु न कयो आहे छाण मेरे सूर खणा खॾो खणा पाणी जो हिते बाबा सॼो चुकियो अदा नियाणी वञी छाण में विधी उन टीपण कढी उते खॾो कयो जॾहिं उहो खॾो मथे चढ़ंदो आयो तॾहिं पाण मथे आयो छोकिरी पुछण लॻी बाबा बाबा पाणी निकितो जे हा पाणी तूं ॾिसी सघे थी छोकिरे नमी करे जीअं पाणी ॾिसण वई हिन मथां धको ॾेई छॾियो अड़ा ज़ालिम हो सॻो पीउ हो धको ॾिने ऐं मथां मिटी वारण लॻो जॾहिं मिटी वरी वई सिर्फ़ु हिन जो इहो कंधु उन मिटी खां आज़ादु रहियो मथे रहियो ऐं पंहिंजा हथ उचा कंहिं हथ जोड़े पंहिंजे बाबे खे पेरनि में थो छॾे ए बाबा बाबा वो बाबा बाबा रे बाबा आओ हिकिड़ो जन्नत जो फुल मासूम नियाणी मूं त जो कहिड़ो कसूर थियो दुनिया में ॼाऊं बेग नियाणी आहियां मूं ॾोह लिख आयो छो त मुंहिंजो जीअरे पियो लोड़ लॻी अर्ज़ु करे पंहिंजे बाबे खे छा थी चए बाबा लट लोड़ न जीअरे लट लोड़ न जीअरे वो आया बेडो यार